খুঁজিছে মালি, খুঁজিছে মালি, মনের রাজা আইবে বলি গো, মনের রাজা আইবে বলি। এমনি মাগিছে তারা খুঁজিছে মালি, এমনি মাগিছে তারা খুঁজিছে মালি, খুঁজিছে মালি, মনের রাজা আইবে বলি গো, মনের রাজা আইবে বলি, মনের রাজা আইবে বলি গো, মনের রাজা আইবে বলি। हे रसिया कच्च भैरा कच्च मरकता के सुनला कि नहीं का? यहाँ के किती समय हेला ना भेट पर में बड़ी कथा देथिला, हेले ता देखा दर्शन नहीं। हे भैरा कच्च के मैं केते भल पैसी, हे भगवान अमर बल पे बटा मरब नहीं जानो। हे भैरा कच्च आसुता कपड़ा कसला बड़ी नहीं काची छे, काय रे मरना भी प्रियम बता नहीं से। देखा जाउछि बे राइट साइड देखिले, राइट साइड देखिले सलमान खान, लेफ्ट साइड देखिले आमिर खान, तल को देखिले मुकेश अंबानी, आ ऊपर को देखिले महेंद्र सिंह धोनी। आपण माने निहाती भाବରେ जानिथिबे राइट साइड में काहे कि सलमान खान को रखिले, माने सलमान खान राइट साइड में भात खाए, और लेफ्ट साइड में आमिर खान को काहे कि रखिले आज्ञा, लेफ्ट साइड में आमिर खान सिग्नेचर मारे। और आपण माने निहाती भाବରେ जानिथिबे ये मुकेश अंबानी माने से ये तल ऊपर चालू नहीं, खाली से 3 फुट ऊपर चालू। आपण माने निहाती भाବରେ जानिथिबे महेंद्र सिंह धोनी माने खाली हेलिकॉप्टर शर्त हेले ये मो प्रियंवदा माने मो गर्लफ्रेंड, मो अर्धांगिनी माने मो वाइफ से गला कुआड़े ताको टिके साक्षात करे, तापरे सिना कहबी इस मो कौन एते खराब सबू बोही जीव रे बाबा, ठियारे ठियारे ताहले टिके आग को जाए माने मो गर्लफ्रेंड माने मो प्रियंवदा को साक्षात करे।
संगे कथा नहीं हब किए देखला भेल मुई परे तमके कहिथिली मोल गज ताले भेट परमा बली नहीं, तमे नहीं, काहे नहीं। जनी आसी नहीं ती साउन गजर खाले नहीं कहती नहीं मी नाले कहिथिली नहीं ती खाले कहथिलु मी नाले कहिथिली नहीं खाले कहथिलु मी नाले कहिथिली नहीं खाले मी कहथिलु नाले कहिथिली भैरा कच्चो साली हे सौम्या ते मोर कानर पुटका हिटी जेती बारे हे बा मुई जे चौकी छे नाले दी सारा मोर बीजी गला न छाले आ पास के आ चुमा गुने ते भीतर गले कले कले प्यार करू तीमा कले कले प्यार कर माँ कले कले प्यार करू तीमा कले कले काय करबा तोर बुआ हमके देखेले काय करबा तोर बुआ हमके देखेले हाय रे हमके देखेले प्यार कर माँ कले कले प्यार करू तीमा कले कले আরে মোর প্রিয় বদা বল পাইছি গদা গদা তুই রাজি এলে দোনা বলে নেবি করি কথা আরে মোর প্রিয় বদা বল পাইছি গদা গদা তুই রাজি এলে দোনা ফুলা ছুয়া দুই গদা काय करबा तोर बुआ हमके देखेले काय करबा तोर बुआ हमके देखेले हाय रे हमके देखेले तू काले मुई नाले प्यार करू तीमा कले कले प्यार कर माँ कले कले प्यार करू तीमा कले कले तमके कुकुर चावला के ए धक्का ए क्या है लगो ए सुनो चाके कहाँ के देखो थी लगो बहे मामू के देखो तिली जे सुनो नु हाँ तमे मते केते भल पाइसो केते भल पैसी अए तबे मते केते भल पैसा जी अच्छा प्रेम बता हाँ तमर बुआ कहीं गले मोर बुआ तो जंगल के काट करी जाई छे टुडुप टनक लाइट ऑफ कर देले सब सरी गला वो क्या बोलथिली की हाँ तमर बुआ केते बेले आसबे मोर बुआ एगो आधा घंटा पर आसी जीबे ये बुआ आधा घंटा किए देखबा 19 मिनट 34 सेकंड ने तो काम समाप्त साथे ओए तो कहाँ के देखू छगो जे अच्छा प्रेम बता हाँ तो मैं कितने मोते भल पैसा गो केते भल पैसी होए। एते भल पैसी ये बुआ कुलाने लापले भी नहीं है मामू जितने भल पूछे जी माँ जे सुनो नो हाँ मुई तुमके कितने भल वैसी जान सब केते भल पैसा ये बुआ कहले सरे नहीं कही दिया गो ताले सुनो देखो मुई तुमके चांद जेमिति हाँ
ଆକାଶରୁ ଭଲ ପାଏ ହଁ ଆଲୁ ଯେମିତି ପିଆଜକୁ ଭଲ ପାଏ ଚାପତି ଯେମିତି ଚିନିକୁ ଭଲ ପାଏ ମୁଁ ଠାରୁ ଅଧିକ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ସତେ ହେଲେ ପ୍ରିୟମ୍ବଦା ହଁ ତମେ ଆଉ ମୁଁ ତମେ ଆଉ ମୁଁ କେତେ ଦିନ ଏ ଲୁକା ଛୁପା ପ୍ରେମ କରିବା ମାନେ ଖାଲେ ନାଲେ କେତେ ଦିନ ଭେଟ ପଡ଼ିବା ମୋ ପାଖରେ ଗୋଟେ ଆଇଡ଼ିଆ ଅଛି କି ଆଇଡ଼ିଆ ଗୋ ତମେ ହଁ ତମ ଘର ଛାଡ଼ିକି ତମ ଦ୍ୱାର ଛାଡ଼ିକି ତମ ଗାଁ ଛାଡ଼ିକି ତମ ସହର ଛାଡ଼ିକି ତମ ବ୍ଲକ ଛାଡ଼ିକି ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ଛାଡ଼ିକି ଆମେ ପଳେଇ ଯିବା अरे मोर बा गो तमर बुआ के केन पचरा है तमर बुआ के केन पचरा है तमर बुआ के मारा गोली प्यार करमा खुला खुली चाल भागी जी माँ ए प्रियम्बदा चाल भागी जी माँ लुकी लुकी भल पाऊती माँ तुरे रही करी काजे तोटी मरुती माँ केते दिन लुकी लुकी भल पाऊती माँ तुरे रही करी काजे तोटी मरुती माँ चल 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 भागी जी माँ बता चल भागी जी माँ चल भागी जी माँ बता चल भागी जी माँ लगालू काटी मोहने हेउचे मुई घाटी साने सम समिया चिना जाने प्यार में करबू तो तेरा रे लगालू काटी मोहने हेउचे मुई घाटी साने सम समिया चिना जाने प्यार में करबू तो तेरा रे केते दिन तोर बुआ के आमे डरुती माँ दूरे दूरे तोर भी मरी काहे भल पाऊ केते दिन तोर बुआ के आमे डरुती माँ दूरे दूरे तोर भी काहे भल पाए माँ चल भागी जी माँ चल भागी जी माँ प्रिय मोटा चल भागी जी माँ चल भागी जी माँ प्रिय मोटा चल भागी जी माँ मोर टुकिल के चाल भागी जी माँ चाल भागी जी माँ बोली कर कहू तुझे हैं तुई की ने मोर टुकिल के चाल भागी जी माँ बोलू छु मुझे कहने तो तू नहीं जानू की ने हैं ले जानबर ए मुझे गुरु पाला है ग्रुप वाला हाँ ठीक बोलो है कि ठीक बोलो पिल्ला उठाला बेउले उठालू और तोर बुआ भरबा
ভরমু আগে নে ভরলে কেনতা হেব পিলা উঠালা বেলে উঠালু আর তোর বুয়া ভরবা নেই উঠিছু মানে তো ভরবার পড়বা আজ্ঞা বুঝলু নে ঠিক কথা কহুছ তবে হয়ে পিলা উঠালু আর ই বাহার জমি ক্ষেত পড়িয়া কে ফলে আসুছু যে মোকে কেন কয়লা জানছো কেনে কহলা ই না কমাবো কয়লা এই বেটা মানে তারপর ক্ষেত কে জি চলবেলা মহুল বেটি আসিছিল মহুল পয়সা তোর বুয়া ভরবা গ্রুপ উঠালু পিলা আর দেখলো দেবো যে তুই গুরু পালা কা বাবু হয় রে বুয়া মই গ্রুপ বালা তোর কথা তো কোনে জানলা ভলিয়া চিনলা ভলিয়া লাগুছে জানবা বার লাগবা না রে বাবু যেতে বেলে তুই দেখলু লুই লাঠি হেলু জুয়ার করুছে আজ্ঞা মোকে 60,000 টাকা ওটে করে দিও আজ্ঞা মই গ্রুপ উঠাবি বেলু পিলা উঠালে বেলে উঠালু আর তোর বুয়া ভরবা বাবু তুই সে আমর গার হতলুর পিলা নাই সে তো তোর আওয়াজ এনতা ক্ষণে মোকে লাগুছে ভেল মোর টুকিল লেগে গুরু পালা হি করি আসিছু এ বুয়া মই হুতলু পুতলু কাকে নেই জানে বুয়া তুই সৎ কথা ক তুই হতলুর পিলা নাই সে কে রে বুয়া মই নাই তুই ক পিলা মোর টুকিল কে ফসাবার লাগতে আসিছু নেই রে বুয়া দেখ সৎ কথা ক পিলার টয়া ঢের পিড়বি না হলে বা গো হে পিলাকে ছাড়ি দিতে গো বা আর নাই পিট না পিলা তুই সৎ কথা ক তুই হতলুর পিলা নাই সে কে নেই সরে বুয়া মই হুতলুর পিলা তুই হদলুর পিলায়ে তোর কথা জনা পড়ুছে রে দেখ নাইলে আর বজাবি ওই আজ্ঞা মোকে ক্ষমা করছো না আজ্ঞা মোর ভুলি গলা আজ্ঞা মোর পুরি ভুলি গলা আর দিনে এনতা কাম নেই করবু রে বাবু থরে দিনে ম্যাজিক গোটে ঘিচি আনিছু তুই মই নাই জানবার ওই জানিছ বিয়া ঘর আসছিলি ওই আরে মে মোর টুকিল কে সোনা ঘটা করিছু ওই আজ্ঞা মোকে ছাড়ি দিও না আজ্ঞা প্রিয় মোদা গো এ বা হে পিলাকে ছাড়ি দেনে গো ওই তুই সে পিলা লাগতে জীবু করে নানি ওই কাই যে এনতি বলুছু এ গোটে আনিছে তুই নাই জানবার ওই হেনতি ঘিচি আনিছে তোকে আর ঘিচি নেবি বলুছে ওই হ্যাঁ আজ্ঞা মোকে ছাড়ি দিও না আজ্ঞা বিদ্যার নীতি বলার কেবে নি করে এ ফুড়ি যাবা আজ্ঞা কেবে নি হ্যাঁ চল পরে